नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते इक बारी परतियै अ'ऊं हाजर आं लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा तुसें सारें दे आस्तै। अज्ज दी गल्ल करां ते अज्जा दा शब्द जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा ज्यादा खास बी गलाई सकदे ओ तुस, ते मिगी लग्गा दा ऐ कि अज्जै दे शब्द दे बारे च मैक्सिमम ऑडियंस गी पता होना, क्योंकि शब्द थोह्ड़ा जेहा सरल ऐ, आसान ऐ, ते अज्ज बी लोग इसी इस्सै नांऽ कन्नै पुकारदे न ते इस्सै नांऽ कन्नै एह्दा उच्चारण जेह्ड़ा होंदा ते फटाफट लोग बी समझी जंदे न। हां, में हून दे बच्चें दी गल्ल करां, जेह्ड़े अजकल दे बच्चे न, शायद उं'दे गित्तै उं'दे मां बब्बू कन्नै जेकर में गल्ल करां, ते मां प्यो जेह्ड़े न, ते ओह् शायद इस शब्द दा इस्तेमाल शैह्रें च बड़ा घट्ट करदे होने, लेकिन ग्राएं पिंडें च अजें बी एह्दा इस्तेमाल बड़े अच्छे तरीके कन्नै होआ करदा ऐ। चलो, गल्लबात करी लैने शब्द गी लेइयै। ते बड़ी बारी तुसें सुनेआ होना कि जिसलै बच्चे स्कूल जंदे ते असें इक दिन शब्द दा उच्चारण कीता हा ते ओह्दा मतलब हा बस्ता, यानी कि स्कूलै आह्ला बस्ता। ओह्दे अलावा जिसलै पीटी मास्टर जिसी गलांदे न स्कूला च, जेह्ड़े फिजिकल टीचर होंदे न, ते अक्सर चिट्टे बूट तुसें पाइयै जाना। ते जिसलै चिट्टे बूट तुसें खेल आह्ले मैदान च जाना ते खेढियै बापस घरै गी परतोना, ते साढ़ी मावां जेह्ड़ियां होंदियां ही, साढ़ी दादियां जेह्ड़ियां होंदियां ही, ओह् अक्सर साढ़े बूट जेह्ड़े हे, ओह् धोई ओड़दे हे। दिक्खो, बड़ा अच्छा इक समां हर इक मनु ने अपनी जिंदगी च जरूर एह् दिन दिक्खे दा होंदा, क्योंकि माता कन्नै, अपनी दादियें कन्नै, अपनी बुएं कन्नै, अपनी बड्डियें भैनें कन्नै जां निक्की भैनें कन्नै, क्योंकि घर च महिलाएं दा जेह्ड़ा रोल ऐ, ओह् इन्ना असीम ऐ कि अस, तुस शब्दें च ओह्दा बखान नेईं करी सकदे। हालांकि एह् इक ऐसा कम्मकाज ऐ जेह्दी कोई तनखाह् बी निं होंदी, सिर्फ प्रेम दी भुक्खियां होंदियां न साढ़ी तमाम माताएं। चलो, शब्द दे उप्पर गल्ल करां ते शब्द तां ऐ क्योंकि माताएं, भैनें दा, दादियें दा जिक्र में इसलै ते इस वक्त तां कीता क्योंकि अक्सर तुसें सुनेआ होना कि मेरे बूट धोई देआं ते मेरे बूट कन्नै तसमे बी धोई देआं। ते तसमे, केई बारी किश लोक जिसलै बूट धोते दे होंदे ते फटाफट स्कूलै गी जाना ते फटाफट बूट फड़ी लैने। ते केई बारी जिसलै बूट धुखे दे होंग ते तसमे बक्ख रक्खे दे होंदे ते बूट बक्ख साइड रक्खे दे होंदे धुप्पै सकाने गित्तै। ते हून तसमे होई गे, यानी कि पैरें दे जेह्ड़े बूट न, ओह्दे शू लेसिस, जिसी अजकल दे बच्चे गलांदे न कि "मम्मा, मेरे शू लेस लेआ दो", ठीक ऐ। ते जां फिर सिद्धी गल्ल करचै ते तसमे कोई किसे गी, अज्ज दे शैह्रें च फिलहाल में कुसै गी गलांदे निं सुनेआ, लेकिन हां, अपने ग्राएं पिंड में जिन्नी बारी जन्नी होन्नी, आस्सै पास्सै निक्के ञ्याणे जिसलै स्कूलै गी जा दे होंदे, फटाफट स्कूलै दी बस्सें च चढ़ियै अज्ज बी उं'दी मावां, अज्ज बी उं'दी दादियां तसमे गै गलांदियां। ते एह्दे थमां इक बड़ा प्यारा किस्सा बी ऐ हा जेह्ड़ा में तुं'दे कन्नै सांझा कीता, साढ़ी दादियें दा, माताएं भैनें दा, बुएं दा। ते शब्द बी तुसें गी में जरूर दित्ता, लेकिन इन्नी उम्मीद में जरूर करगी कि अज्ज दे इस शब्द कन्नै तुं'दी बी किश ना किश याद जुड़े दी होग। कमेंट सैक्शन च जरूर लिखियै दस्सेओ। विशाल गुप्ता हुंदी गल्ल करां ते उ'नें जरूर अपना एक्सपीरियंस साढ़े कन्नै जरूर शेयर करना ऐ। ते एह्दे कन्नै गै जेह्ड़े बाकी साढ़े दर्शक होने न, उ'नेंगी, I am sure, इस शब्द दा अर्थ बी जरूर पता होना कि तसमे कुसी गलांदे न, जिसी अजकल शू लेस गलांदे न, इसी तसमे गलांदे न। ते तसमे होई गे, यानी कि पैरें दे बूटें दे जेह्ड़े तसमे, जेह्दी बजह कन्नै साढ़े बूट जेह्ड़े न, ओह् फिक्स्ड रौंह्दे न, और उं'दी इक गलांदे न बनावट जेह्ड़ी ऐ, ओह्दे च कुतै ना कुतै कोई खलल निं पौंदा। ते में बी कोशट कीती तुं'दे कन्नै मलाटी करां, ते अज्ज मेरे इक सैह्योगी ने मिगी एह् शब्द दित्ता, ते में सोचेआ की निं इस शब्द दे उच्चारण तुं'दे समक्ष बी करां, एह्दे थमां जुड़ी दी किश गल्लबात बी होई जाए। फिलहाल हून धोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमीं अपडेट्स लेइयै। फिलहाल हून धोड़ी तगर देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।